हाफ़िज़ साईं बिस्मिल्लाह। हाणे तव्हां जेका ॻाल्हि ॿुधाई पई हिनखे थोरो कंटिन्यू कयो। हाँ सही ॻाल्हि इहा आहे त असां उमरकोट जे पासे में जमायत जो हिकिड़ो तारीख़ी ॻोठु आहे टालो जूणे जो। तमामु क़दीमी ॻोठु आहे। हिन ॻोठ जा फ़क़ीर जेके आहिनि उहे हुर तहरीक में उन्हनि जो तमामु वॾो हिकिड़ो किरदारु रहियो आहे ऐं हुननि जे हवाले सां काफ़ी रिवायतूं दरगाही रिवायतूं उहे बि मौजूदु आहिनि। ऐं 2-4 महीना थींदा असां मौजूदु हुआसीं त प्रोफेसर याकूब साकिब हारिसर साहब साबिक़ DO उमरकोट ऐं फ़क़ीर लियाकत अली जूणे जो फ़क़ीर साहब जो वालिद साहब ख़लीफ़ो नूर मोहम्मद जूणे जो जेको हिन वक़्तु 95 साल हुनजी उमिरि आहे और हुनजी सिहत अलहमदिल्ला ॾाढी सुठी सिहत आहे। ॻाल्हाए थो, कचहरियूं करे थो, तमामु ज़हीन आहे ऐं हिकिड़ो वॾो हुन दौर पंहिंजो ॾिठो आहे ऐं उन पंहिंजे दौर जूं जेके बि यादगिरियूं आहिनि उहे यादगिरियूं उहे इंतिहाई सालिम दिमाग़ सां हू पंहिंजूं यादगिरियूं ओरे थो। त हिकिड़ी यादगिरी ताज़ो 2-4 महीना थिया आहिनि उहा असां सां ख़लीफ़े नूर मोहम्मद साहब असां सां ॻाल्हि कई त 60 वारे ॾहाके में अञा शुरू में पीर साईं शाह मर्दान शाह सानी रहमतुल्लाह अलैह छटदणी बादशाह जी गादी बहाली खां पोइ सुत थी त हुनजो वालिद साहब ख़लीफ़ो अब्दुल हई जूणे जो जेको पीर साईं सूर्य बादशाह रहमतुल्लाह अलैह जी इंतिहाई वेझो ऐं राज़दान फ़क़ीर हो। उनजे हवाले सां ॻाल्हि कई त आऊं पंहिंजे वालिद साहब सां गॾु अबे सां गॾु कराची वियसि। पीर साईं शाह मर्दान शाह सानी जिन जी ज़ियारत नसीब थी ऐं अबे खे पीर साईं जिन फरमायो त तव्हां अॻिते हलो ऐं पीर साईं जिन घोड़े ते सुवार थिया। अबे घोड़े जी वाघ झली ऐं घोड़े जे इंतिज़ाम जो फ़क़ीर ठीक ॿुधाए सघे थो ऐं उहो असां हुन सां एॾी का वज़ाहत सां हुन खां असां ख़बर कोन वरितीसीं। फ़क़ीर बसी जीअं हिकिड़ी तसलसुल सां ॻाल्हि कबी आहे इहा ॻाल्हि कई त अबे घोड़े जी वाघ जली पीर साईं घोड़े ते सुवार थिया ऐं हिन वक़्तु जिते मौजूदु किंगरी हाउस आहे उन खां हेठि हिन पासे कॾहिं जंग लॻो पियो हो 60 वारे ॾहाके में। अॼु खां 50-60 साल 65 साल अॻु जी ॻाल्हि त उन जंग मां गुज़रंदा जंहिं वक़्तु हिन वक़्तु जिते बिस्मिल्लाह शाह बुखारी जे नाले सां जेका मज़ार आहे किडनी हिल जेका आहे इन ई ते जॾहिं पीर साईं जिन ख़ैरनि जो पहुता त असां पहुते रहियासीं ऐं वालिद साहब बि पहुते रहियो। पीर साईं जिन घोड़े तां लही ऐं पीर साईं जिन अंदरि विया। वॾो हिकिड़ो जंग हो, उनजी कुझु सफ़ाई थी हुई, कुझु सफ़ाई कोन थी हुई पर पीर साईं ख़ैरनि जो अंदरि विया। ऐं कलाक खनि खां पोइ पीर साईं जिन जॾहिं वापसि आया तॾहिं वरी वापसी जो सफ़र थियो ऐं ख़ैरनि जो पहुता। तॾहिं मूं पंहिंजे वालिद साहब खां माना फ़क़ीर नूर मोहम्मद जूणे जो ॻाल्हि करे थो त मूं पंहिंजे वालिद माना ख़लीफ़े अब्दुल हई जूणे जे खां मूं मालूम कयो त बाबा पीर साईं जिन किथे विया हुआ ऐं हीउ सॼो जेको मुख़्तसिर जेको सफ़र हो इन जो मक़सदु छा हो, हासिल मतिलबु छा हो। तॾहिं वालिद साहब चयो त बाबा हिकिड़ी रिवायत इहा आहे त सूर्य साईं जो मदफ़न हिते आहे। माना फ़क़ीर अञा हाल हयात आहे मौजूदु आहे। उहो चवे थो त असांजे वालिद साहब इहा ॻाल्हि कई त हिकिड़ी रिवायत आहे त पीर साईं सूर्य साईं जो मदफ़न हिते आहे ऐं पीर साईं छटदणी बादशाह रहमतुल्लाह में जिन पंहिंजे वालिद साहब ते वालिद गिरामी जे मथां दुआ घुरण जे लाइ इन ख़्याल सां आया। ऐं इहो माना जेके पीर साईं जिन जा जेके बि इन हवाले सां जेके बि अहिड़ा हुआ ही फ़क़ीर ॿुधाए थो त 2-4 त मुंहिंजी अखियुनि जे अॻियां गुज़रिया आहिनि। 2-4 इन खां पोइ ॿ टे दफ़ा पोइ पर गुज़रिया आहिनि ऐं इहा रिवायत ही फ़क़ीर करे थो। ऐं अवां बि हुर तहरीक जे हवाले सां काफ़ी मालूमात गॾु कई आहे। अवां जा किताब बि छपिजी चुका आहिनि ऐं अञा बि अवां इन जुस्तजू में आहियो, तलाश में आहियो, जमायत में मुख़्तलिफ़ हंधनि ते वञो था, जमायत जे हवाले सां, दरगाह जे हवाले सां, तारीख़ जे हवाले सां शयुनि खे तव्हां प्रिज़र्व कयो था ऐं तमामु सुठी ॻाल्हि आहे। ईंदड़ वक़्त जे लाइ हीअ शयूं जेके आहिनि रिकॉर्ड ते हूंदियूं त ऐं मुंहिंजी तव्हांखे बि गुज़ारिश आहे त फ़क़ीर नूर मोहम्मद जूणे जो ऐं जेको फ़क़ीर लियाकत जूणे जो असांजी जमायत जो तमामु सुञाण फ़क़ीर आहे। हुन किताब बि लिखिया आहिनि। हुनजो वालिद साहब आहे, 95 साल हुनजी उमिरि आहे ऐं हू ही सॼो वाक़ियो जेको आहे
ऐं या हिन वाक़े सां जेके बि रिलेटेड जेके बि ॻाल्हियूं आहिनि ऐं हिननि जा फ़क़ीर जेका ऐं उहो ख़लीफ़ो अब्दुलही जूणे जो जोही वारे उनमें हुर कैंप में बि रहियो आहे ऐं इन हवाले सां हुन वटि काफ़ी यादगिरियूं आहिनि ऐं इनखे मुंहिंजी हींअर पंहिंजो लियाकत साहब सां ॻाल्हि थी आहे लियाकत साहब इंशाल्लाह तव्हांखे टाइम वठी ईंदासीं अच्छा। ऐं सुठी ॻाल्हि आहे